तुझको जी भर के मैं देखूं, मुझे हक है। मखा राम राम है, तेरे तै बोलूँ हूँ। राखी, रुक जा, कित जा भाजी? के है यो, के बदतमीजी है? बदतमीजी के होती? तेरे तै बोलण लाग रहा हूँ, बोली क्यों नहीं? मेरे तै के काम है, बोल। काम सै जी, बेरो क्यों की तेरे ताईं। कई बार समझा रखी है तेरे तै, मेरे तै दूर रह्या कर। वो कहा करें ना, फूल के धोरै भंवरा तो आवेगा, तू फूल सै, मैं तेरा भंवरा। भंवरा कोनी तू, गाम का लोफर छोरा है, समझ गया? लोफर बना किसने है? तेरे प्यार ने तो। मैं न्यू कहूँ हूँ, मेरे तै दूर रह्या कर, गाम की गाम में ये चीज अच्छी नहीं है। और मैं न्यू कहूँ हूँ, तू मेरे लोवै आ जा, दूरी बर्दाश्त ना होती। दूर हो ले ना, सिर पे चढ़ता आवे है। चलो, इस बहाने छुआ तो सही आपने। या भी मनसा दिल में बाजा कित है? मैं कहण लाग रहा हूँ, राखी। हाँ, एक बार हाँ भर दे बस, एक बार मेरा प्यार कबूल कर ले, तन्ने ना कति राणी बना के राखूंगा, मान ले मेरी बात। रविंद्र, हाथ छोड़ दे ना, तेरे तै अच्छी बात नहीं होगी, बता दी है। जो हाथ पकड़ लिया ना, मरे पाछे छूटेगा मेरे पा। सुधर जा, लास्ट वार्निंग है तेरे ती, और मैं अपने घर में बता दूंगी तेरी सारी करतूत। तो बता दे, कुण डरै है? तेरे बाप नै अच्छी ढाल जाणू हूँ मैं। तेरे बाप का 2 लाख रुपये कर्जा मांगू हूँ, रुपया में दाब राख्या है, कर्जवान सै म्हारा। फेर रुपये मांगे तो बाण बेटियां ने छेड़ेगा, गरीब की कोई इज्जत ना होती। छेड़े कौन है यार तन्ने? मैं तो मेरे प्यार का इजहार करूँ हूँ। इस कलयुग की तू लैला है, मैं मजनू हूँ। देख, एलबी लिखा। मैं तेरे ते प्यार ना करती। मैं तो करूँ हूँ ना। हाँ, छोड़। आज नहीं तो तड़के मेरी बात तो माननी पड़ेगी। बस, यो प्यार का जख्म कोनी, प्यार का तोहफा है मेरे खातर। ए बहू, हे राम। हाँ माँ। एक गिलास पाणी लेके आए। अर माँ, कित जा रही थी तू? इतनी वार होगी। ए, वो पता सो जाओ थी, खेतां में तो है ना, वो घास पाड़ना होवे है। मखा किमे पीसे बन जांगे, मैं भी चली गई उसके गैल। माँ, तू पागल हो रही है के? कितनी तरियां की दवाई छिड़के हूँ मैं, अर बीमार हो जाएगी खामखा। कितना बीमार हूँ मैं, तन्ने बेरा है, कितना मुश्किल तै गुजारा होवे है। मैं दो पीसे हाथ में आ जांगे, छोरा के भी सहारा लाग जाएगा थोड़ा सा। फिर माँ, तन्ने काम करण की कौन कहवे है? कोई वो जान कोनी, तो कोई कोनी कहता। जरूरी है के जब कोई कहवे जब बे जाऊं मैं? मन्ने दिखे कोनी घर का के हाल हो रहा है। माँ, बाबू तो पहला ही बीमार हो रहा है, और जब तेरा किम्मे हो गया तो हम किसके लागांगे? थामे म्हारा सहारा हो। बेटी, मन्ने सारी बातां का बेरा है, पर मैं भी नू चाहूँ हूँ, सोमी के थोड़ा सहारा लाग जा, वो कितना करेगा? माँ, आपने कोई काम करण की कहवे है के? और जब आपके बेटा ने बेरा पट गया ने, तो मेरा जीणा दूभर कर देगा। कौन बताओगा उसने? पागल हो रही है के? माँ, बेरा पट्या बिना कोनी रवे, और फिर मेरे ती नू कहोगा, तन्ने बताई कोनी, माँ काम पे जावे है। ए, मैं आप बात समझा दूंगी उसने, कह दूंगी, भाई घर ने बैठी रहूं हूँ, थोड़ा काम कर लूंगी तो मेरे हाथ पैर भी सही रहोंगे, ना वो भी खटोली में पड़ना है मन्ने तो। माँ, तन्ने किते जाण की जरूरत कोनी, मैं चल जाऊंगी, घणी करेगी तो। तू अच्छी लागेगी जाती हुई? घर का काम कर ले, हमने संभाल ले, बहुत सै हमने, और किमे ना चाहिए। नू है, मेरा टाइम पास भी हो जाए लुगाइयां में, और पीसे के पीसे आ जाए हाथ में। इब माँ, मैं के कहूँ आपने? तू किम्मे भी ना कहवे, नू कर, मन्ने एक गिलास पाणी का ल्या दे बस। चाय बना दूँ? ना, चाय ना, रोटी ए खाऊंगी मैं। रोटी तो मैंने बना रखी है, और पाणी ल्याऊँ हूँ, और नहा लियो पहला। नहा लूंगी, कसूती ए खाज माचा है, मैं नू कहूँ दाना, मैं जी दुखी हो गया हूँ तो। फिर नू है, रात में अच्छी नींद आओगी। जब आदमी थक जावे ना, तो चैन की नींद सोया करे। माँ, मैं तो इब भी थामने यही बात कहूँगी, गर्मी घणी पड़े है, बीमार हो जाओगे। तू है ना, मन्ने दाऊं राख लेगी, बेरा है, खूब सेवा करे है मेरी। ठीक है माँ, ले मैं पाणी ल्याऊँ। ठीक सै। इतने दुखी हो रहे हैं, बता, दवाई के पीसे भी ना होवे। इनका बाबू भी ऊँ चिंता में रहवे है। भाई, मैं पाछा बता दूंगा राहुल की तो। भाई, जिकर तो देख चाल रहे हैं। हाँ, या बात तो ले ठीक सै तेरी। अरे ना तो हमने पीसे चाहिए, ना हमें गाड़ी चाहिए भाई, भगवान की दात, सब क्यां की मौज है। एक वो भाई मेरे साला ने बताई थी, दिल्ली सै एक छोरी, पहले तो भाई देख उसकी आस है, एक बार देख के तो आनी पड़ेगी, पसंद आओगी तो देख बतावांगे, नहीं आओगी तो फिर भी बतावांगे। अरे बावला भाई, तन बेरा दे दिया तन, ठीक सै, आज ना तड़के दे देंगे। हाँ ठीक सै, जरूर बता दूंगा। नू कह सही सतबीर है। हाँ। एक छोरी सै दिल्ली, ना दिल्ली के दिल्ली तो तेरे भाई ने बता राखी सै, यो बुआणी खेड़ा बतावै सै। फिर तेरा भाई नाराज हो जाएगा, फिर तू अपन तो नाराज होगी मेरे ते। फिर पहले देख तो आओ, छोरी में किमी कमी हो तो ना टाइप के जवाब दें, नहीं तो मेरे भाई ने। मैं तो सोचूं तेरे भाई ने देख तो राखी सै। हाँ। के देखण लागे था, वो के न्याऊ तो होगा। न्याऊ तो कोनी देखे, फिर भी देखण का फर्ज अपना। काल ना थम ये कह दोगे, अक तेरा भाई ये देख के आया था, किम बात हो जाएगी तो उलाहने कोनी और ताम बन भाई। अरे घर में तो सुपरिटेंडेंट तू ही सै, तेरे आगे मैं कड़े बोलूं सूं, बार बार तो मैं बतेरा बोलूं सूं। रहन दो। हैं? इन बातां तो छोड़ो, मैं नू कहूँ थी, वो सिल्लू वाला छोरा कोनी के? अच्छा। वो काल मैं घेर में, काल कड़ा आज की बात सै, मैं तो बिचड़ जाऊँ, सवेरे घेर में ताऊँ थी। और किसी छोरी के लिए गलत हरकत करा था। फिर मुंह पर सपोर्ट मारे मेरे सुसरे के। उसकी तो हरकत घणी सुन ली मैंने। तो पागल हो गए के? आजकल किसी ने कहण का भी धर्म कोन्या रह रहा, उल्टा सिर पर चढ़ जाए, के माजना रह रहा जे यार मेरा फिर। तेरा चढ़ जा, आँखां ने काढ लिया उसके। उसका शर्म कोन्या किसे की भी। एक गाड़ी तो जबान सै, छोटे बड्डे ने जाणै ए कोनी, धोरे का लिकड़ जाओ, कदे राम राम श्याम श्याम ए ना करे, के लिहाज रखा था इस तरह वाला। नू कहा करे, बातां के भूत जूत्या तो मान्या करे, बातां तो कोनी माने। हाँ। वो तो जूत्या तो माननिया कोनी, फिर भी थम गाम के मौजूद आदमी हो, ज्या तो या बात कही, काना में के काढ़ी, काल ने किमे बात हो जाए ना। ये दी पंचायत में बतेरी सुनाई थी मैंने, मैं क्यों माँ बाप का नाम डूबा सा भाई, हैं? कोई तो रोशन करया करे, तने खराब माटी करके दे रखी घर की। इसका तो बोलिया तो कोनी फिर पंचायत ना, तो मैं तो ओड़े मेरी बाबा काटूं रे, ओड़े खोसड़े मारूं मेरे सुसरे के उसका। कितने ही मार ले, वाह बात समर तो उसका अरे बरण का भी कोई नुई नोड़ साबित रहा से मेरा सुसरा, ये पढ़ लिख लिए तो पुलिस में तो लाग जा रे। के पुलिस में लागे था, चोखा ना लागे तो इस तरह वाला लाग जा तो बेरा नी के कर दे रे। बेरा कोनी सिल्लू भी के कर सके कोनी, अपना टाबर ने बढ़िया संस्कार देवे, बढ़िया ढाला समझावे, भाई उलाहना नहीं लिया करे, सबकी भाण बेटी एक समान हो से। कोई भी माँ बाप अपने बालक ने गलत शिक्षा कोना देवे, वो के उसने न्यू सिखाओ से, अब तू गलती करके आ जाइए और मैं उलाहने ओट लूंगा पंचायत में, नाड़ नीची हो जा से। फिर भी बालक बाहर जा से ना, माँ बाप का फर्ज हो से, बेटा कित जा से, अगर सांझ वारी आवे तो नू पूछा जी कड़े था भाई तू, अगले दिन जाए कोनी बालक। सारे बालक भी एक से कोनी होंदे, अपना राहुल ने देख ले, बोया कोनी जामे, हैं? कोई कहणिया कोनी। अरे बाहर रहन लाग रहा, कद्दे भी इतनी सी भी किते तो शिकायत आई होता है। शिकायत आओगी कुकर है, छोरा खिन्नू का से, औरा का कोन्या। मन्ने तो इसा ढंग लागे से। यो सिल्लू पे पैसे तो नहीं ले रखे नरसिंह ने किमे। मन्ने ले रखे होंगे पीसे तो ले। साची कह है, गण नीचे तो माणस जब दबया करे है, ना तो मुंह पर मारे सपोड़ और डांट उठे। अरे पीसे तो पीसे ही डाल दिए जाए, नू थोड़ी से भाई पीसे ले लिए तो किसे का भाणे बेटी की इज्जत खेल लगा। बात तो सही कहो हो, और ऊं भी फिर सिल्लू तो इसा आदमी तो कोई ना देख, पीसे बेशक दे रखे हो, वो तो कोई ना इसा खराब। सारे टिंगर बेरा नी कड़े ते न्यारा उतार उतर के अरे हो जा कोई कोई खोबड़ा खामखा ले दो। फिर नू कर ले, उस छोरे ने बुलावांगे राहुल ने, 10 किलो की शांति का जाए करवा दे, ये तो भैंस ब्याह रही सुखी ताजा। तो 10 किलो घी का के करेगा? वो तने बेरा घी कमे खाया करे से, ले आवांगे किमे घर ने भी से। किमे तो खावेगा आपस तो। ठीक से, ले मैं चटनी बना दूँ। राखी, उरे क्यों बैठी है? कुछ ना भाभी, नुए आ गई थी ऊपर। नुए आ गई थी? तने बताई भी कोनी, तू कॉलेज में तो आ गई। गर्मी लागे थी नीचे, इस कारण ऊपर आ गई थी। नीचे गर्मी लागे थी, पंखा चला लेंदी। के बात, कोई बात हुई है के कॉलेज में? ना, इसी तो कोई बात ना है। ना, फिर उदास सी लागे मन्ने आज किमे। ना भाभी, आज मेरी तबीयत सी ठीक कोनी। तबीयत ठीक कोनी, क्यों हो रहा तेरे? बुखार बुखूर तो ना हो रही है? बेरा कोनी, सिर में दर्द हो रहा है। अच्छा, फिर तू कह देंदी, मैं चाय बना देंदी। तू काम लाग रही थी, मैं क्यों दुखी करे? अरे बावली, काम लाग रही थी, तेरे खातर चाय कोनी बनाऊं? कोई ना भाभी, थोड़ी देर में बना दिए, जी कोनी कर रहा है चाय पीने का। अच्छा राखी, देख, मैं तेरी भाभी कोनी, तेरी दोस्त बरगी हूँ। जे किमे बात है ना राखी, तो तू मन्ने बता सकै है। मन्ने बेरा है भाभी, जिस दिन तै तू इस घर में आई है ना, तन्ने मैं दोस्त ए समझी हूँ, तो तेरे तै थोड़ी ना लुकाऊंगी। अर इसी कोई बात होती तो मैं बता ही देती। ना, पहला बरगी बात कोनी रह रही तेरे में, किमे उदास उदास सी दिखे जा है रोज की रोज। कुछ ना भाभी, पढ़ाई का प्रेशर हो रहा बस। पढ़ाई का प्रेशर तो पहला भी था राखी, फिर कदे इतनी उदास कोनी देखी मन्ने। भाभी, पेपर सिर पै आ रहे हैं मेरे, अर इब की बार तो मेरी कुछ तैयारी भी कोनी, बस इसे बात की टेंशन हो रही है। या भी कोई बात हुई राखी, मेरी नणद इतनी होशियार सै, 2 दिन में तैयारी कर लेगी। रहण दे भाभी, घर की सारी टंकी खाली हो जागी, इतना पाणी मत मारै। अर तन्नै आच्छी ढाळा बेरा मैं कितनी एक पढ़ाकू हूँ। ए मन्नै बेरा सै, अर 2 दिन एक्स्ट्रा पढ़ लिए दिन रात जाग के नै, किम्मे बात नहीं, हो जागी तैयारी। ठीक सै भाभी। अर इब चाल नीचे, चाह पाणी बणा दूँ, किमे खा पी लिए, यो सिर का दर्द नहीं घणा हो जाएगा। चल। ऊपर आके बैठ गई। आगे के? आ गया, आ गया। हे राम जी, के बताया डॉक्टर ने? के बताओ था? वो है ना, बोला 19-20 का फर्क सै। फिर बांध दिया 1 महीना का भत्तड़ उसने। कोई बात ना, खा लो दवाई, ठीक हो जाओगे। तू कित जा रही थी? मैं आज खेत में चली गई, वो प्योद पाड़न। मैं कहा पैसे मिल जाएंगे थोड़े से। हाँ, ठीक सै, छोरे का सहारा लाग जा किमे। पर किस्मत तो मेरी फूट रही है। इब के खाट में बैठने का टाइम था, फिर के करूँ? तो बीमारी इसी लागी, पड़ गया। जी तो भतेरा दुख पावै सै, ना पहले कदी काम पर जाण दी थी, आज सही पूछे तो खुद नै शर्म आवै सै। देख, के दिन आगे, घर आली दिहाड़ी पर जाण लाग। श्याणा, या किसे के बस की बात सै? कोई बात कोनी, आपने इतना कमाया है, थोड़ा सा मैं कर लूंगी, माड़ी थोड़ी हूँ। माड़ी तो कोन्या हो, फिर आदमी खुद अपनी गिरेबान में झांके है ना, जिद बेरा पाटे। लोग तन्नै बेरा के कहण लग गए, आके देख, यो जा है जो आज लुगाई की कमाई खाण लग गया। लोगां की ना सुणो, लोग हमने खाण ने ना दे के जावे। जब आज में दुख पड़ रहा है ना, तो आके कोई जात भी ना पूछे। यो ही तो इस जमाना के हो रहा है, जिद आदमी सही हो, कमांदा हो, जिद सारे उसका आगे पाछा हांडण लाग जाए। और जिस टाइम किमे मजबूरी आ जाए, जिद कोई ना देख्या करे स्याणी। यारे प्यारे रिश्तेदार सब किमे ठोकर मार दिया करे। आप क्यां तै चिंता करो हो, हम हैं ना आपके साथ। लो, पहली कमाई। देख, आज के टाइम आया, के तो ये रुपये मैं दिया करता तने, और आज हाँ, तू मेरे तै देण लाग रही। जिद्दे कह्या करें स्याणी, यो वक्त का पहिया के बेरा कित धस के खड़्या हो जाए और कित पार तार दे। ले, धर ले। मन माड़ा क्यां तै करो हो? मैं तो अपना फर्ज निभाण लाग रही हूँ। पति पत्नी सुख दुख में साथ होया करे, बस वो साथ निभाऊँ हूँ मैं। तेरा साथ सै जिद्दे मैं बैठ्या, ना तो इतनी होया पाछा आदमी में हिम्मत हार जाया करे। हिम्मत ना हारो, आपके बच्चे रहे, मैं रही, और कोई ना, दवाई लो, ठीक हो जाओगे, फिर कमाओगे आप। आज इतनी शर्म आई स्याणी जी, उसने दवाई बांधी, मेरे पे पैसे थे भाई, 1200-1300 रुपये थे। यो शुक्र सै, वो राजेश फौजी मिल गया उठे। अच्छा। 3500 की दवाई आई थी, बचे हुए उसने दे दी, न्यू बोल्या, भाई, मैं समझूं हाँ तेरे में दुख पड़ रहा, दे दी तेरे पै हों जिद, ना तो डॉक्टर के दे है दवाई। कोई ना, उसके पीसे भी उतर जाएंगे। ठीक है, लो, पाणी ल्याऊं मैं। दे। देख, मन्नै कोई ना कोई अच्छे कर्म कर राखे, जिद्दे या घरआली भी इतना साथ दे रही, समझे है मन्नै। अर इसे नै गृहस्थी कह, परिवार कह। हाँ भाई, ओ छोरा। हाँ। तन्नै अनिल की दुकान पर गया था, तन्नै फोन ठीक करवाया था, उसके पैसे क्यां तै कोनी दे गया? वो मेरे तै कह था, एक महीना हो गया तन्नै। तू गाम का सरपंच सै, छोटी मोटी बातों की तरफ ध्यान ना दिया कर, वो मेरा और उसका काम सै। तेरा मुंह ना फोड़ेगा, तेरे बाप नै लिया होगा, फेर न्यू कहोगा, चाचा म्हारा सुलझेड़ा करवा दे। चाचा, चिंता ना करे, कोई साला इब तक पैदा कोन्या है जो मेरा हाथ लगा सके। काला होर की भैंस की बेल काटी थी और काला नै तेरे गधा गधा मारे थे, हैं? न्यू कह मेरा हाथ लगा दे कोई। और फिर उसका क्या हाल करया था, भूल गया? के करया था तन्नै? गाम छोड़ गया अगला। हाँ, तू वैसा वो वैसा गाम छोड़ गया। आड़े सो थोड़ा घर न रहे यार, फंसना चाहिए ना, फिर तेरी फेर गोबरी में हांडेगा, देख ले। जब वो आड़ै है ना, तो उसतै कह दिए, मेरे सामी कदे नहीं आ जाएगा, नहीं उसकी लाश भी टोही भी नहीं पाओगी। वो तो बेरा पाटा किसकी लाश पावै, किसकी कोनी पावै। और मैं तन्नै कहूँ सूं, तेरा घणा ऊपर मुंह हो रहा सै, कई शिकायत आ ली मेरे आगे। और ठीक कहूँ, ढंग तै चाल ले, बढ़िया रहेगा। वो तो सरपंच क्या, हाँ? तेरा तो शर्म सै कोन्या। मेरे क्या शर्म कोनी? हाँ, ठीक कहूँ सूं। सरपंच जिद्दे बना रखा है। ओ बेटी का बाप, तू न्यू तो लगा ले, तेरा बाप इसा शरीफ आदमी है। आगे तो चार बार राम राम करे सै वो आदमी, पूरे गांव में उसा आदमी बांगड़ी ठाणिया कोन्या, और तन्नै ठुआ दी। उसकी शर्म नै हम नहीं बोल रहे थे इब तक, आज मन्नै कहनी पड़ी तेरे तै। हाँ तो कह लिया, फिर क्या अच्छा ले लिया? मगर मैंने को मेरे ते टोकने की जरूरत भी ना, गाल मेरा हाँ ही ना करना, तेरा मुंह बजड़ूंगा आड़े, चेयर ठीक सै आड़े। ओहो, फालतू बोल रहा है। हाँ। मैं एक फोन मारूंगा तो पुलिस ठा ले जाएगी अब। हाँ। भाण का भाई ने कदे कोई दिक्कत कोनी, पुलिस में अपने यार बैठे हैं। हाँ, तेरे मामे सैं वो, तेरे बैठे सैं यार। मामे कोनी, दोस्त हैं। राजनाथ का छोरा सै, अमित शाह का छोरा सै, बता दे मन्नै। मैं किसका छोरा सै तू? सिल्लू का छोरा हूँ। हाँ, सिल्लू का छोरा सै, हाँ। सिल्लू की माटी पिटवा के धर दी तन्नै। अब मन्नै भी बेरा सिल्लू का सै। हाँ, तो और के तन्नै मैं सत्ते का बताऊं सूं? अच्छा, कोनी बता सकदा? ना बता सकदा। फालतू मत बोल। के करेगा? तू अच्छी ढाल जाणै के कर दिया करूं मैं। के करेगा? प्रांजल के भाई नै पूछ के देखी के कर दिया था। हाँ, तन्नै अच्छे गढ़ जीते सैं। गढ़ जीते। बताऊं सूं, कोई मुंह नै थोबड़ी तोड़ बगाओगा, ठीक रहेगा। हाँ, ढंग तै चाल ले। न्यूता दे, पी के रह गए। तू पी के आ रहा सै, लोगां के पैसे कोनी देंदा, खा ले यार। अपना देख, भाण का भाई का जमा शर्म कोनी, न्यू चालना सै न्यू गली में। अरे, इनके पैसे दे देनी, इज्जत वा हो सै। या कोई इज्जत कोनी होंदी। उसका समोसे खा लिए, उसका पाणी बतासे खा लिए, और दूध ही दूध घलवा लिया, फिर न्यू कह सै दे जाएंगे पाछे। तेरी सरकार सै, पाछे दे देगा। तो तू दे दे इतने। हाँ, तो किते न किते मेरा टाइम ना, मेरे बेटे नै गोडियां तलै दे के ना भीतर करवाऊंगा जी, बेरा लगेगा। कोई दिक्कत कोनी। ठीक सै। उस्ताद दिन सिर्फ हाँ, देगा। ये मूछ है, तेरी जाम आऊंगी, कट्टे सै उल्टी देख। कोई दिक्कत ना है, कुत्ते न्यू भौंक्या करें, हाथी न्यू के कह सै कुत्ते? हाँ। हैं? कुत्ते कह सै के? मारूंगा साला। हाँ। सरपंच साहब, पानी सिर तै ऊपर जा। के करेगा? और मारूं? मैंने को चाचा लगा, कर दे, चाचा लगा सै। नहीं, देख ले फिर तो। अच्छा, हाँ, अच्छा। के करेगा? हैं? के करेगा? बोल। अरे, इब तो मन्नै सोच ली, बाबू का ऑपरेशन करवाणा पड़ेगा, न्यू काम चालै कोनी। तो कर लियो रुपया रापया का जुगाड़, पूछ लियो। अर न्यू पूछ आइयो हॉस्पिटल में जाके, वो आयुष्मान कार्ड चाल जाएगा भी, उस पर भी तो हो जाएगा। पूछ लें, वो भी चालेगा तो ठीक सै, ना तो किते न किते गुट्ठा गट्ठा लगा लुगा के ना, ब्याज पै ठा ठू के ना रुपये लगाणे पड़ेंगे। अर तन्नै बेरा है ना, मेरा बाबू किमे हो गया तो मेरा जीण का कोई फायदा कोनी। मैं इतना उबलता दूध में पड़ गया था एक बारी, मेरे बाबू ने सेका ताड़ी करी थी मेरी, मेरे आज तक वो दिन याद है। आज मैं जो कुछ भी हूँ ना, सिर्फ उसी की वजह तै हूँ। अगर वो ठीक संभाल नहीं करता मेरी, तो मैं उस टाइम पर तो कदे का उसके बताऊँ। किमे नहीं, आपां भी बाबू की दाऊं सेवा करांगे और ठीक हो जाएगा। आप न्यू क्यों सोचण लाग रहे हो? और ऑपरेशन की के बात है, ऑपरेशन भी हो जाओगा। अर तू है ना, मेरे बाबू की सेवा करण में कोई कमी ना छोड़िए। तन्नै किसी चीज़ की जरूरत हो ना, तो मन्नै बता दिए, मैं तन्नै ल्याके दे दूंगा, पर कमी नहीं रहनी चाहिए क्या है कि। किसी बात करण लाग रहे हो? मैं सेवा में कमी क्यों छोड़ूंगी? मेरा भी किम्मे न किम्मे लागदा होगा। अर आपनै बेरा है, जब मैं इस घर में ब्याह के आई थी ना, तो मेरे माँ बाबू ने एक ए बात कही थी कि आज तै हम तेरे माँ बाप कोनी बेटी, तेरे असली माँ बाप वे सै, और उनकी सेवा में कोई कमी नहीं रहनी चाहिए। सही बात है, ये तो बहुत बढ़िया बात है, कमी रहनी भी नहीं चाहिए। और मन्नै पूरी उम्मीद है तू कोई भी कमी कोनी छोड़ेगी। अर न्यू कहा करे, जब बाबू का साया सर पै तै हट जाया करै ना, तो औलाद बेघर हो जाया करै। अर मैं या चीज चाहंदा कोनी। ठीक कहो सो या बात तो। एक टाइम पे मैं भूखी रह लूंगी, लेकिन उन्हें ना भूखा नहीं सोण दूंगी मैं। चलो, ठीक सै। और आप ना टेंशन कम लिया करो, थोड़ा बहुत काम पे ध्यान दे ल्यो। उरे का मैं संभाल रही हूँ। नू बता, माँ किते काम कुम पे जाया करै के? किमे थकी थकी रह जा है? माँ उनके चाची और गैल ने खेत खात में चली जा है, और मैंने रोकी भी थी। मैं बोली, आपके बेटे ने बेरा पटेगा ना, छोह में आओगे। फिर नू बोली, ना, मैं अपने आप समझा दूंगी, मेरा घर ने जी कोन लागता। अरे मैं नाट के जा रहा हूँ माँ, किते काम कुम पे ना जाइए, खामखा किते डोल डाला पड़ जाओगी, कोई कुल्ली काली डिग जाओगी खामखा, फिर वो और बीमार पड़ जाओगी। मैंने हर तरियां तै समझा के देख ली, बोली ना, दो पीसे घर में आवे, किमे न किमे तो बचत ही होवे है। बेरा कोन छोरी चोद गया सारी करू। राम राम देवर। राम राम भाभी। वो थारे धोरे आऊँ थी। हाँ, बोल। काम था। हाँ, तो काम तो बता भाभी, के काम है? वो लाख एक रुपया की जरूरत थी। भाभी, देख, पीसा आला तो इसा है, तने बेरा है, वो 2 लाख रुपये थमने लिए थे, 2 साल हो गए, इब ती वे कोन दिए सै, तन्ने तो मैं कड़ तै दूँ। और इब जो सै मन्ने उठे को प्लाट ले लिया, इब रजिस्ट्री कराई उसकी 10 दिन पहले, कड़ तै पीसे आवेंगे बता। नू है देवर, थोड़ी मजबूरी पड़ रही थी, थमने बेरा है, थारा भाई साहब बीमार रहे हैं। भाभी, मजबूरी हर एक घर में सै, इब नू तो मैं छोरा पे पीसे मांगूंगा तो के कह के मांगू? देवर, कती अड़ी भीड़ में मांगण लाग रही हूँ पीसे। नू है, इनकी दवाई है ना, 3-4 दिन की 5000 में आवे है, और डॉक्टर नू कही है, ऑपरेशन करवा लोगे तो ठीक हो जाएगा जल्दी। भाभी, मैं तेरी सारी बात समझू हूँ। देख, 10-5 हजार की जरूरत हो तो मैं साध सकूँ हूँ, बाकी इसते फालतू पीसे मेरे पे कोनी। ना देवर, इतने रुपया में तो कोनी सदै, जरूरत तो लाख की है। ना भाभी, बस देख, मैं नहीं दे सकता पीसे, क्योंकि एक तो मैंने प्लाट लिया सै, ऊपर तै थमने पहले भी कोन दिए सै, मैं घर ने भी कुछ नहीं कर सकता। देवर, ये बीमार हो रहे हैं ना, तो थारे वे उल्टे कर देते पीसे। वा बात मान ली भाभी, देख, 10-5 हजार की जरूरत हो तो बता दी, चाहे आधी रात ने आ जी, बाकी फालतू पीसे मेरे पे कोनी। के करूं, और ऑपरेशन करवाना जरूरी है, किसके धोरे जाके मांगू? न्यू कहा करें, जड़े कांडे उड़े फूल पक्के होया करें। इस झाड़ी पे तो ना है। कुदरत का किसे ना बेरा, किस टाइम के कर देवे। न्यू कहा करें, सच्चे प्यार की जीत होया करे। तो मेरी इतनी परीक्षा क्यों होने लग रही है? भगवान, के चाहवै तू? तेरा तो भगत हूँ मैं, मेरी भी इच्छा पूरी कर दे यार। सुन तो ले। यो के पागलपंती है? पागलपंती के होती? तन्ने के सोच्या, तू रास्ता बदल लेगी, मन्ने बेरा नहीं पटेगा? तू जड़ै भी जाओगी ना, उड़ै उड़ै हालूंगा, तेरी परछाई हूँ मैं। तू क्यों मेरे पीछे लाग रहा है? तन्ने थोड़ी सी भी शर्म ना आती के? बाण लागूं मैं तेरी। राखी! कोन मारूं तेरे, ना डर, जान है तू मेरी। न्यू बता, अपने माँ बाप अलग सैं, गोत्र अलग सैं, जात अलग है, फिर आप भाई भाण किस तरह हो गए? गाम तो एक है। और तो न्यू तो शहर भी बसा है, शहर में तो सारे लव मैरिज करे हैं। तो वो शहर होगा, मैं उन छोरियां में तो ना हूँ, और मैं अपने माँ बाप की इज्जत अच्छी ढाला जानू हूँ। जितनी प्यारी तन्ने तेरे माँ बाप की इज्जत है ना, उसते घणी मन्ने मेरे प्यार की इज्जत प्यारी सै। और मैं वो काम करना ना राखी, बस एक बार हाँ भर दे, तेरी जुबान ते एक बार कह दे कि रविंद्र, मैं भी तेरे ते बहुत घणा प्यार करूँ हूँ, ना तेरा पीछा करूँगा, ना तन्ने छेदूंगा, तन्ने किते दूर ले चालूंगा, जड़ै बस तू, मैं और अपना प्यार होगा। एक बार कहवा ले, चाहे 100 बार कहवा ले, मैं तेरे ते प्यार ना करती, ना करती, ना करती, तो और मेरी ना है। राखी, चाहे तू एक रास्ता बदल, चाहे 100, मैं तेरा पीछा नहीं करूँगा, तेरे ते दूर कदे ना हो सकता। जिब बता दी, तेरी परछाई हूँ मैं, और परछाई शरीर ते कदे दूर होई सै के, न्यू बता दे ना। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मान जा। तू मेरे आगे हाथ जोड़ै है, मैं तेरे आगे प्यार की भीख मांगण लाग रहा हूँ। कबूल कर ले मेरा प्यार यार, कसम तै दिन रात सोंदे जागदी, उठदी बैठदी, हर जगह राखी तू नजर आवै मन्ने। यार, मैं कुछ भी काम कर लो, कित्ते चल जाओ, तेरी याद दूर नहीं होंदी मेरे तै। मान ले राखी, प्लीज, प्लीज राखी, एक बार मेरी फीलिंग समझ राखी। राखी, मान, प्लीज, प्लीज, प्लीज। मैं छोड़ दूंगा, बस मैं छोड़ दूंगा, मैं दूर हो जाऊंगा, बस तू मेरे तै ठुकरावै ना। राखी, प्लीज, देख, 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 देख। मैं प्रपोज करता गुलाब का फूल ले रहा हूँ। राखी, I love you यार, बहुत घणा प्यार करूँ तेरे तै, मान ले प्लीज। तू कहेगी ना, उस ढाल मेरी जिंदगी जी लूंगा, सब कुछ जो आवारापंती है ना, छोड़ दूंगा मैं। प्लीज राखी, प्लीज कबूल कर ले। राखी। राखी, तन्ने बहुत गलत करया आज मेरा प्यार ठुकरा के। मेरे सब्र का और इम्तिहान ना लेवै। चाहे तू कित्ते चल जा, तेरा ब्याह होगा तो मेरे गेल ही होगा। जमीन आसमान एक होइयो चाहे ना होइयो, लेकिन तू और मैं एक होके रहवांगे। हाँ कुलदीप भाई, मन्ने नू कही थी, प्लम्बर घाल के ना, या पाइपलाइन फूट रही है पाणी की, आड़ै पाणी लिकड़ै ना, आणी जाणी है, परेशान हो रही देखे, रोज लिकड़ै सै, पाणी इकट्ठा हो जा सै। तेरे 2 दिन पूरे कोन्या हो भाई। अरे तू ना करे तो फिर नू कह दे भाई, मेरा बस की कोन्या, और किसे पे करवा लेंगे वो काम। दो तीन जणा ने कह ली, मैं तड़का तड़का डिगा दूं, तड़का करवाऊंगा काम। हाँ ठीक सै तो। हाँ, फेर 2 दिन ना कह दी मेरे तै, इब का 2 दिन का गान तो मैं और किसी ने दे दूंगा यो काम। आड़ै तै लेके ओड़ तक पाणी भरया सै यार। हाँ ठीक सै तो। चाचा राम राम। राम राम भाई। के बात चाचा, हम जमा न्यारे कर दिए तन्ने? ना रे, इसी कोई बात कोन्या। तन्ने बेरा बेटा, घणे काम हो जा है। सवेरे लिकड़ूं सूं, सारा दिन लाग जा है। महाराज या यो काम करवा दे, वो करवा दे, आधी बार तो तन्ने बेरा सै ब्याह दादरी जिले में जाणा पड़े, थाण्या में, तहसील्यां में। तो चाचा, गाम में के हो रहा है? थमने बेरा होगा इस चीज का। गाम में के हो गया सा? वाह कोई गुजर तो नहीं गया सै? देख भाई, मन्ने तो टेम लाग गया ना। औरां ने छोड़ दे चाचा, अपनी बता दे, तेरे गेल गाम में के होया है? ओहो, किसने बता दिया बात तेरे तै? तै तो बताओ कोन चाचा, तन्ने तो जमा न्यारे फका दिए म्हामै। हैं, अरे। हम तो किमे लागदे कोन थारे। अरे वो छोरा सै ना, इसा ए निर्भाग सै सिल्लू वाला। वो आधी बार नशा में रह सै, गांजा गुंजा, सुलफा सलफा, दारू में धत रह सै। हाँ, उन्ने सोच रहा मैं समझाऊं था, वो अपने मेरे गेली झपट पड़या। तो नशा में रहेगा, नशा में रहेगा तो सिर पे चढ़ के नाचेगा के वो? है, गाम का सरपंच आदमी है चाचा तू। तड़के लोग फलानी फलानी बात बनावेंगे। या तो मेरी माँ ने बता दी, तम तो बताओ ही कोन थे। अरे या तो बात ले कोई ना, न्यू कह सिरा करके खा ले बेटा, ठीक सै। ना तो मैं भी पुलिस ने बुला के दो जूत मरवा दूं रे, फिर तड़के न्यू कह देंगे गरीब बालक का मरवा दी सरपंच ने, हैं? सारी सोचनी पड़े है गाम में गठी बदी। यो सीळा करके खाण आला एक दिन सेज जाएगा, बादी हो जाएगी, प्रॉब्लम हो जाएगी, और तम इन चीजां में ना पड़ो। मन्ने बेरा, मन्ने सारा उसका सिस्टम वो तो सांझ ने परवीन भी आया था, बोले, "इबे जाऊं लठ लेके ना।" मन्ने बांध दिया चाचा उसका सिस्टम। मारे उसका? मारे कोनी, शाम ने जावां देख तू। इब तो है कोन गाम में वो। बेटा, वो मर जाएगा, हाथ आला उसका किमे बिगड़ेगा ना, सारा कुणबा जेळ में चला जाएगा खामखा। हाँ, तो के बात और आगे तक सै ना, अपणा ने बट्टा लाग जाएगा, हैं? कोई मेंबर भी उठेगा ना, उसने वोट नहीं दिया गाम राम। चाचा। कम तै कम नू तो सै, देख भाई, किन्नू सीळा आदमी सै। इब लग राहुल ने कोनी बेरा, जब राहुल ने बेरा पाट गया ना, तो उसका के हाल करेगा, तब इस बात का तो बेरा मेरा बेटा, तेरा हाथ जोड़ूं सूं। राहुल आगे तो बताइए ना भाई, वो तो बाहर जा रहा सै, जाऊं सिस्टम जच रहा सै छोरा का, वो तो ओड़ तै आ जाएगा, ले आंदा हूँ। और वो छोरा मन्ने सरपंच तै पहला नाटै था, बोला, "बापू, रहण दे इस पंगे ने, मत ना सरपंच बने, नू ही सरपंच साहब ही।" चाचा। तन्ने किते दान देणा हो ना, किते गौशाला में दिया इसतै आच्छा। मेरी बात सुन ले, देख, यो काम तो करना पड़ेगा, जै यो काम नहीं करया ना, तो तड़कै सरपंची पर दाग लग जाएगा। या बात बता दी। बेटा, किमे दाग कोन लागे, दाग पाछा लाग जा, किमे वो मर गया ना, फिर गाम राम नू कह दे, "आखिर नू तू ही फैसला कर दे।" अरे मेरे मुंह तै मैं कुकर तै जेळ में घाल दूंगा, कुकर कह दूं, "माफ कर दो म्हारे बालकां ने।" आजा तो, सेती चाल पड़ तू। हाँ? आजा, सेती चाल पड़। और बेटा, तेरे गेल ना फैसला करांगे। जमा फैसला, वो जमा गलत बात। माए, तरवाइए। सुणै के? हाँ जी। वो घड़ा लिए, तरवाइए बंटा। आई, आई। ला। वारी कर दी तन्ने भी। ए माँ, भीड़े कसूती हो रही थी। राखी, बेटा, के बात होगी? ए, के हो गया? रोवे क्यां तै लाडो? राखी, के बात हुई है? बेटी, बता ना, के हो गया? इसने किमे कही है के? माँ। के बात होगी? रोवे रोवे है, बोलती कोनी छोरी। सिल्लू का छोरा रविंदर है ना, उसने मेरे साथ गली में बदतमीजी करी। और एक बार ना, कई बार परेशान करा है वो रास्ते में। ए, तो तन्ने पहले क्यों ना बताई? मारे क्यों कोन्या तन्ने उसके? अर उस दिन मन्ने पूछा था ना किमे बात सै तो राखी बता दे, उस दिन भी मना कर दी तन्ने। बेटा, ये बात लुकाण की ना होवे। तो बेटा, ये बात की लुक्या करै, घर क्यां नै कती ना बेरा पाटेगा। लाज मैं उसके घर नै हो कै आऊंगा, और जब पहले बता दिया तो मैं पहले ही चल्या जा। बाबू, मन्ने सोची कोई बात ना, कोई बात ना, सुधर जागा वो, पर वो ना सुधर्या माँ। माँ, बाबू खामखा टेंशन लेवगा। ये टेंशन की के बात होगी? जे इसी बात हो तो तन्ने पहला बताणी चाहिए। यो तो बस उसने किमे कह्या कह्या, अर जे किमे अणहोणी कर देंदा, फेर कित जांदे हम? तू रो ना, चुप हो जा, जा इसने भीतर लेके जा। अरे आप बैठे रहो, आप कित नहीं जाओगे, मैं जाऊँ हूँ, मैं बताऊंगी उसने जाके ने। तो के मेरा सीधना देगा, वो के सही था माणस, अगले में समझावैगा छोरे नै। इसतै अच्छी तो सरपंच धोरै चाल, उठै चाल पड़ांगे, मैं तेरा सहारा लेके चाल पड़ूंगा, और के होगा? क्यां तै दुखी हो हो, इस बात नै आप संभाल लूंगी मैं। ईब गई सरपंच धोरै। अब तो आराम से बात कर ली, जाके समझा दी उसका सीधा। आराम तै बात करण जोगा ना है वो, इसे उल्टे काम करण लाग रहा। राहुल की माँ, आज ये कित गए? मंजू? हाँ, बात करनी थी। हाँ तो बोल, अर तू रोवै क्यों सै? के बात सै इसी? बैठ, एक बार तो। रोणा किस्मत में लिख दिया बेबे, के करूँ मैं? तो इसा के हो गया? गरीब का कोई मत के ना होता। क्यों ए? इसी बात क्यों कही तन्ने? किमे तो राम म्हारे पीछे पड़ रहे हैं, अर किमे ये दुनिया आले। बेबे, गाम बस्ती में तो सारी ढाल के आदमी रहे हैं, अमीर भी, गरीब भी। फिर बात के हुई सै, वा बता पहले मन्ने। बात या है बेबे, वो सिल्लू का छोरा है ना रविंदर, वो मेरी छोरी ने छेड़न लाग रहा है, कई दिन हो गए, छोरी ने बताई कोनी, आज बताई है, जब करके आई हूँ। मखा उसका किमे इलाज बंधवाओ थम। बेबे, वो तो सै ही बिगड़ है, और दिन सी सरपंच गेल्या भी लड़ाई कर ली थी। फिर तू चिंता मत करे, बाहर जा रहे हैं वे, आ जाएंगे ना, उनका आगे जिक्रा करूंगी, फिर तो वे रहेंगे। इसका मतलब गरीब का तो कोई उठाए कोन्या। और थमने बेरा है, म्हारे ये तो बीमार पड़े हैं, और वो छोरा है, वो काम पर चला जा है, कौन देखेगा ये छोरी ने? पढ़ाई जरूरी इसकी, बीच में क्यूकर छुड़वा दूं? बेबे, चाहे घरां बैठे हो, फिर भी रुखाळ कोनी होया करे सै। ठीक सै, कित कोन्या जागी, हैं? तू चिंता मत करे अर रोवे मत ने, सारे काम होंगे, ठीक? अर कई बार समझा भी लिया, अर सिल्लू ताई भी कई बार कह ली थी, पर कोई बात ना, इस बात का भी समाधान घाल लांगे। याद करके ना जिक्रा करियो सरपंच जी ते। कर दूंगी। हाँ, घणे दुखी हो रहे हम तो। तो तन्ने पहले जिक्रा क्यों कोनी करा बावली? नू कहा कर, कोई भी समस्या इसी कोनी जिसका कोई समस्या का हल ना होंदा हो। आज ये बेरा पाट्या, वो छोरी ने बताई ए कोनी। नू सोची घर के दुखी होंगे, लुकाए गई बातां ने। नू कहा कर, दाबा करे खराबा, कदे भी बात लकोणी नी चाहिए। छोटी छोटी बातें काल ना बड़ी बन जाएंगी, हैं? फिर किमे हादसा हो जा। बालक सै, बेचारी डर गई, के करे? इसे शर्म आले की मर होया करे सै, और डर तो कोई न किसे का कोन्या, फिर करां के, किमे बात ना। ले तू बैठ, मैं तेरे खातर चाह पानी बना ल्या दूं। ना, ना, बस वो छोरी कॉलेज तै आई थी, रात ते वा रो पड़ी। मैं फिर उरली कानी भाज आई, मखा ले इब्बे जाकर ना बताऊं मैं उन्हें। ना ठीक सै, बतानी भी चाहिए बेबे, हैं? आराम तै समझ गया तो ठीक सै, ना गाम राम रह, पंचायत करके समझा देंगे दाऊ सिर। बहुत आस लेके आई हूँ, तो समाधान करियो। तेरी आस टूटे कोन्या, चिंता मत करे तू। गाम ने सरपंच क्यों बनाया है? अभी गाम की समस्या सुने, उनका हल हो, जब वो बनाया होगा ना। फिर चल। अर तन्नै बेरा ए सै, जड़ै हक सै ना, उड़ै ए खड़े पावांगे हम। ठीक सै बेबे, चलो। ठीक सै। बेचारी दुखी आई लुगाई है, अर वो तो उदमादा पड़्या कती, बदमाश सै एक नंबर का। हाँ तो राकेश सर, कल एक ट्रांजैक्शन तो करवा दी थी ना आपके पास 75 की, और जैसे ही बाकी मेरे पास माल आएगा और बाकी फिर साथ साथ में करवा दूंगा मैं आपकी। हाँ, नहीं, वो गाड़ी वाला तो इसके में इंक्लूड है ना, वो भी हो जाएगा साथ के साथ में। हाँ, ठीक है, ठीक है राकेश जी, ठीक है ना, समझ गया मैं, कॉपी में लिखने की जरूरत है कोनी। ओके जी, ओके, ठीक। किसका फोन था भाई? यो कंपनी में था राखी। भाई, मैं न्यू कहूँ थी, मेरी भी बात कर लेना कंपनी में। क्यां तै? और के, मैं भी कर लूँगी काम तेरे साथ। पागल हो रही के तू? तेरे पै इतना रुपया लगाण लाग रह्या, तन्नै जीएनएम का कोर्स करणा है, मैं तेरे कोर्स की तैयारी करवाण लाग रह्या हूँ, मेरा कमाणिया धमाणिया। फिर के हो गया भाई, तू अकेला के के करेगा? बाबू की बीमारी पे भी इतने रुपये लागण लाग रहे हैं, फिर तो कुछ तो सहारा लागेगा। किमे कोनी, इसी बात ना है, के करूँगा मैं, सारा काम सुथरा चालण लाग रह्या है ना, मैं काम चलाण लाग रह्या हूँ, थाम अपणा घर का संभालो। तू दिन रात दुखी होए रहे, ओवरटाइम करे है, कै कै बजे घर आवे है, भाभी भी कहे जा है, टाइम ना देता, टाइम ना देता। ए भोली, तू उस बात की टेंशन ना लेवे, मैं काम करण लाग रह्या हूँ, थाम सिर्फ घर नै संभालो। मैं बार बार या बात कहण लाग रह्या हूँ ना। फिर थाम एक काम कर लो, मन्नै घर नै बिठा दो, थाम कमा लिया करो। भाई, मैं तो न्यू सोचूं थी, जिस कंपनी में तू काम करे है, उड़े कर लूंगी, साथ चले जाया करेंगे दोनों। क्या कर रहा है? राखी, तू सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे, तेरा काम सिर्फ पढ़ण का है, और जो बाकी खर्चा खुर्चा है वो मैं करण लाग रह्या हूँ, तन्नै क्यां की टेंशन है? तू सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे और फालतू चीज़ां पे ध्यान ना दे, और चीज़ां मैं अपना आप संभाल लूँगा। भाई, पढ़ाई तो करे रही हूँ, फिर टेंशन तो हो ही जाए, घर के हालात तन्नै बेरा है। बेरा तो मन्नै सारा है, फिर तन्नै लगदा कोनी मैं संभालण लाग रह्या, मन्नै क्यां की कमी छोड़ दी? पढ़ाण तन्नै लाग रह्या, घर नै खर्चा मैं करण लाग रह्या, बाबू की बीमारी का इलाज मैं करवाण लाग रह्या। बस थाम मेरे फालतू इस चीज की भड़क ना बढ़ावे बे, देख। फिर न्यू बता, एक तो तू एकला कमावे, मैं भी कमाऊंगी, दोनों मिलके बढ़िया गुजारा होवेगा। तो एक बंदा तै जब काम चलण लाग रह्या है तो एकला नै कमाण दो। देख ले भाई, ज्यूकर तन्नै सही लागे। ना, ठीक सै, तन्नै तेरा फर्ज कर दिया पूरा, वो काम मेरा है, मैं अपना आप कर ल्यूँ। तू सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे, मैं तो जीएनएम की तैयारी करवाने की कोशिश कर रहा हूँ तेरी, और तू मेरे गेल नौकरियां में धक्के खाण की कहण लाग रही है। तो के करूँ भाई? फेर वा ए बार बार बात कहण लाग रही, के करूँ? जब समझा दी थी मन्नै तेरे तै, कोनी जाणा किते भी कंपनी में, मैं एकला कर लूँगा सब काम, तू सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे, ठीक सै? ठीक सै। अर मन्नै बार बार में ये बात ना कहा करो, मैं गेल चालूंगी, न्यू करूंगी, मैं लाग रह्या कमाण कुमाण, क्यां की चिंता थामनै? आजा नीचे। चल, मैं आऊँ थोड़ी देर में। खामखा की भड़क ठाए रखे बिना काम, जब मैं करण लाग रह्या। नमो विघ्नहर्ता। अरे सोमबीर। और सोमबीर, क्या हाल है? बढ़िया भाई, किन्नै चाल्या? जाऊँ कंपनी में भाई, और के करां? कंपनी में जावे? और लगदा कोनी कंपनी में जाऊँ? ना, लागे तो है। तो? फिर मन्नै तो न्यू लाग गया था तू कंपनी में कोनी जावे। कंपनी में कोनी जाऊँ? के हो रहा है तेरे? कुकर बात करे, घूंट घाट मार रहा है के? अरे मैं तो घूंट कोनी मार रहा। हैं? लेकिन मन्नै तो न्यू लाग गया भाई, कमजोर रह गया तू। कमजोर क्यां में रह गया मैं? और काळजा कोनी तेरे में? काळजा कोनी मेरे में? और के? मन्नै किसे गेल लड़ना है भाई, और किसे गेल हार गया मैं? इसा काम अगर मेरे गेल हो जा ना, मैं तो साला भीतर तै काढ के उसकी जान ले ल्यूँ। और तू नौकरी पे जा है। तू क्यों खामखा मेरा दिमाग चलावे, किते रास्ते में एक्सीडेंट हो जाए। ढंग की बात बता दे प्रॉपर, तो के बात सै के नहीं। जलेबी बना रहा बात की यार। भाई के है ना हजारों फर्ज होया करे है, लेकिन सब तै पहला फर्ज होगा भाण की रक्षा करना। और तेरे पै वा ए कोनी होंदी, तो के फायदा भाई होण पे? करण लाग रहा मैं, सारे काम करूँ हूँ, फर्ज भी पूरा करण लाग रहा। अर भाई घर नै पीसा धेला पहुँचाऊँ हूँ, क्यां की कमी म्हारे घर नै? अच्छा, फर्ज पूरा करे अर वो तो ऐसा हांडण लाग रहा है, अर वा तेरी बेबे रोंदी हांडै है, चक्कर के सै यो? अरे कौन ऐसा हांडै है अर किसकी बेबे? मेरी बेबे तो सही है, मेरे तै ठीक बतलावै है। मन्नै तो फिर न्यू लाग गया, तेरे तै किसी बात का बेरा ही कोनी, है ना? के बताओगा तो बेरा पटेगा ना भाई, के बात के नहीं। अरे बात या सै भाई साहब, तेरी बेबे नै रविंद्र छेड़ा है, अर कई बार छेड़ लिया, मन्नै धमका भी दिया, फिर भी कोनी मानदा। रविंद्र छेड़ा है? हाँ। या बात कदे मेरी बेबे नै कोनी बताई मेरे आगे। देख सोमी, गलत तो ना समझिए, जो बात मेरे मन में है ना, तू समझ जा बस। या तो रविंद्र गलत सै, या फिर ठीक। इस मैटर में मैं ज्यादा कुछ तो बोलना नहीं चाहता, लेकिन हाँ, इतना जरूर कहूँगा, गाम की गाम में, भाण भाई होया करे, ना कुछ और। समझ गया ना? समझ गया मैं तेरी बात। बस तो, बाकी तेरी सलाह है भाई, हम के करो के बना ली मन्ने सलाह, मैं कंपनी बाद में जाऊंगा, पहले रविंद्र उधर जाके आऊंगा। हाँ, अरे एक बात और, घणा हैवी टिंगर है वो। अच्छा। मेरा मतलब देही तै हैवी कोनी, कारनामा में हैवी है। उसनै नू कोनी बेरा बात किस तरह करनी होया करे छोरी तै। वो चाहे तालिबान हो, ठीक सै, मैं कोनी डरदा बिना काम नै। इब मैं उनके घर नै जाऊँ, इब बेरा पड़ जाएगा अभी वो है कि मैं हूँ। बस तो। सुणै सै के? हाँ। 10 एक हजार रुपये ले भीतर तै काढ के। के करोगे? भ्याणी जाणा सै पंचायत में। भ्याणी पंचायत में? अरे वा शारदा कोनी आंगणबाड़ी आली, वा नू कह सारया की आंगणबाड़ी बणगी। मेरे जो बालक आं वो कड़ै बैठे हैं। तो इब उसकी बनवा देंगे एप्लीकेशन लिख के न, पंचायत जा है। चलो, अच्छी बात है। मैं ना गया तो मेंबर के करेंगे? तो थारे बिना तो मेंबर के करेंगे? साची बात सै, सरपंच आगा लेगा जिदे किमे काम बनेगा। तो नू सै बन जाए तो मेरा तो नाम ए होगा। कदे मरूं भी का नू तो कह देंगे खिंडू ने बनवाई थी आंगणबाड़ी। हाँ, मामा का उल्टा आना जाकर ने, देख किस तरह कहण लाग रहा है। इस बात ने छोड़, मेरी बात सुन ले, फिर मैं भूल भी जाऊंगी। इसी के बात होगी? मंजू आई थी, नर्सिंग वाली बहू। या नर्सिंग वाली? हाँ। के हो गया? वो रविंद्र कोनी सिल्लू वाला छोरा। ये छोरा तो भाई, ये छोरा तो हाथ लगा दिए भाई। हाथ कोनी, कसूते भी घणे कर राखे हैं, लिकड़ने कोनी देंदा उ छोरी ने जमा ए। रोवे थी वा कसूती ढाल, न्यू बोली, बेबे मन्ने ना बेरा, ना तो हमने तो मरना पड़ेगा, किमे राह घाट घलवाओ म्हारा। अरे गरीब आदमी सै, ठाडे कान कोई कोन चाले, ठाडे गाम में और घणे सैं, औरां की भाण बेटी कह के देखे ना, जाड़ा मारे, शायद आंद बाहर आवे। तो भाण बेटी तो स्याणा सबकी एक होया करे सै। नू थोड़ी गरीब की बेटी है तो उसका बस दुखी कर ले उसने। यो तो इलाज करवाना पड़ेगा इसका। मैं कहूँ थी ना और दिन सी, ठीक कहूँ थी, जब घणा बिगड़ रहा है यो, इसका पाँच चार छत्तर अच्छे पड़वा दे। बोला अपना सोमबीर कहा था, बोल्या, चाचा ल्या मैं जा सूं, ते तो गाल धप्पड़ करी उसने गली में। मन्ने छोरा मुश्किल तै डांट्या सै ना, मार मार के थापड़ लाल बना दे उसने सोमबीर। नू तो स्याणा अच्छा ना लागे, काल न गाम राम आले कह देंगे, अक सरपंच गाम में दादागिरी जमावे सै। या ए तो बात ले मरी मने, इसे बात ने मने घणी शर्म आई। ये भीतर क्यां की आवाज आ, कौन सै? वा तो काम आली लगाई है, रोटी राटी बना जाएगी, गर्मी मुश्किल हो जाए कती। ओ तेरा भला हो ज्या, दो आदमी सां भी, बना ले तू ये। दो आदमी का सै, सब दिन आड़ा लारा कोन टूटा बैठक में, इब चाह दो कप बनाइए, इब चार कप बनाइए, सब दिन रसोई में तो कोन लिकड़न दे मने। और मेरे तो बीपी डाउन हो जा, ज्यादा लगाई है। और एक वे खेल दिखानी आ रही परस में। कह के गया था ना चारां की रोटी भेजिए, उड़े भेजी चारां की, बोले हम तो 10 जने सां, बता इब और बनवाने लाग रही सूं। चल बनवा दे, नू तो एक ही दिन पुचाई थी, रोज कोन पुचाई, नू तो फिर तेरे दिक्कत होगी खामखा। मैं तो छोरा इसा इलाज करवाऊंगा, बस नू समझ ले, गाम में रहना छोड़ देगा। गाम तो किसे गाम छुटवांदे कोनी, पर सुधर जाने, इसतै बड्डी कोई बात ना होया करे सै। अरे भाण बेटी तने बेरा गाम में सारा गाम राम बसा सै, अमीर भी सै, गरीब भी सै, सारा ढाल के आदमी सै। नू थोड़ी सै भाई किसे ने ले रे, जिब की जिब की कह देगा, मुंह फिरे सै उसका की। उसका तो किमे घणा ए थोबड़ा ऊपर न हो रहा सै, जिदे तो कहूँ, उसका पाँच चार उड़े पंचायत में ठुकवाइए, मैं तने कहूँ। अरे मेरे 2-3-5 हजार रुपये लागेंगे, इसे बालका भी सारा मांड के चबा दूंगा, जे उड़े घाल के ना ट्रैक्टर तक गली में खींच देंगे। रहन दे, हाँ। काम ना करया कर, गाम का ढाल का यो इलाज सै, मैं आगे कोने लूं, पाछा तक करवा दूंगा, ई ढाल का। अच्छी बात कोना, फिर भी हाँ। बेरा पाटा इज्जत कोना रह सरपंच की फिर गांव में, ठीक सै? अच्छी बात कोना, समझदार हो तम खुद। कहूंगा मैं सिल्लू ने, जाके 10,000 रुपये लिया के देने की। हाँ, लिया दे दे, लिया। लियाऊं सूं, काढ के। अरे वो कड़ धरी मोहर भी ले आइए, भीतर तो ठा के ना एप्लीकेशन पर मारनी सै। ठीक सै, तो बैठक में बैठ लिया हूँ देख कर। हाँ, लिया। अरे तू ड्यूटी पे चला गया था, उल्टा क्यों आ गया? के बात है? आसंग तो सै? रुक जा बाबू, थोड़ी देर में बेरा पड़ जाएगा, सारी चीज ठीक सै मेरे। तू इसा के है, बता दा कोनी के बात सै? 2 मिनट और रुक जा, आप बेरा पड़ जाएगा तने भी। हाँ सोमी, के कहता? लाइए बाबूजी खातर कुर्सी। अरे कैसा बाबूजी, भाई हूँ मैं तेरा यार। अरे यो क्यां तै बुलाया उरे तने? राम राम बाबूजी। ना, नू बता, तेरा घणा प्यार का बूचड़ रह गया, तेरा ब्याह करा दूं उसके गेल है? भाई सोमी, के बोलण लाग रहा तू? किस गेल प्यार का भूत चढ़ रहा है मेरे? जो बोलण लाग रहा हूँ, तने बेरा सही तरह के बोलण लाग रहा हूँ, समझ गया तू? घणा स्याणा ना बने। भाई, थारा घरा बुला रख्या हूँ ना, छो में ना बोले। प्यार तै बात कर मेरे तै। हाँ, तेरे तै प्यार तै बात करां, बड़े बढ़िया काम करे तू प्यार तै बात करण के। इसा क्या कर दिया भाई मन्नै? करण नै तन्नै कसर भी छोड़ राखी है। इस छोरी का तन्नै जीणा हराम कर राख्या है। थोड़ी बहुत शर्म आव, हर गाम की तो भाण बेटी अपणी खुद की होया करे। तो मैं क्या कह दिया इस ताईं? तन्नै के कह दिया? मेरी आसंग कोन्या ना, तन्नै जी तै मार दूं। इसे बात का तो फायदा ठा रहा बाबू यो, जणे इनके घर नै तो कोई बड़ा बुड्ढा है कोनी, इसका बाप सै वो बीमार सै, इसका भाई बाहर। मन्नै करया के है? तेरा बाप नै ये संस्कार दे राखे हैं के तेरे तै, हैं? बेशरम तू। जिसी चीज घर नै देखै, उसे संस्कार करै। ये देख्या करो घर नै थाम। तो मन्नै इसा करया तो कोनी कुछ, ताम ही धक्के। जब तो बहुत बड़ा मजनू बणा था, इब क्या आग लग गई? रविंदर, तू घणा स्याणा ना बणै, सारी बात का बेरा है। तेरे चर्चे तो घणे हो रहे सै गाम में भाई, कैंडी बन रहा भाई, अर तू क्या खाकर छूट रहा सै, नू बता दे मन्नै। हाँ? अरे या छोरी शरीफ सै, शरीफ यो नरसिंह रहे या, शरीफ यो छोरा रहे या, कमा के खाओ, हाँ, परिवार का गुजारा कर रहे सै। अरे। हाँ? जब तू इसनै हाथ लगा रखे हैं। हाँ भाई, इसका तो है। गरीब था मैं। मारी मजबूर ना समझा हमने। हाँ। कदे मजबूर समझ जाओ। मेरे साला की। डट जा सरपंच साहब। छूट रहा हो। राम राम सरपंच साहब। राम राम। हाँ बस सिल्लू, यो छोरा कोन धमका सका तू? का कोन सका सै? अरे इसकी भाण कोन्या के, नू बता दे। यो घणा खुला छोड़ रखा है हमने। तो भाई मन्नै यो, या बता तू के करा भाई तेरे? शर्म आओ थोड़ी घणी। अरे, ये दिन देखने बाकी रहे थे के? हैं? बापू। ना, ये दिन दिखाओगा के मन्नै? राखी मन्नै बहुत पसंद है। के कह सै यो? के कह? के कह है? हैं? के कह? अरे, के कह सै मेरे ससुरा? के कह सै? जान तो मार दी इसने। हाँ? चौक में, चौक में पसंद सै? ए, फांसी दे दे इसने। तेरी भाण इस छोरे पसंद आई तो ब्याह देगा के? मन्नै जवाब दे। ओ, पन्ना मुंह करके जवाब दे बे। हैं? मन्नै जवाब दे, बता। हैं? बस सरपंच साहब, मर जाएगा यो। पुलिस नै बुला के भीतर करवा दूंगा। हैं? यूं तो मैं शर्म करूं था तेरी। मैं जान दे, जान दे, सिल्लू का छोरा सै। भीतर, भीतर नहीं सरपंच साहब। हाँ। चौक में फांसी लटकेगा तो यो ही लड़का। सरपंच साहब। और नरसिंह भाई, मैं हाथ जोड़ के थारे तै मैं माफी मांगू। माफी तू क्यों मांगा अंकल? यो मांगेगा माफी तो। अरे यो हकदार भी कोनी माफी का। चिंता ना करे बेटा, अरे माफी, माफी कोई समाधान थोड़ी है, इसने सजा मिलेगी, सजा। देख लो सरपंच साहब, गांव में न्यू ए रहा था, हमने तो गांव में छोड़ना पड़ेगा। हम क्यों गांव छोड़ोगे भाई? गांव छोड़ो तो ये छोड़ेंगे बाबू बेटा। ठीक है। कसूर भी ये करा है। ठीक है सरपंच साहब, अरे बेटा, गांव थाम नहीं, गांव तो मैं छोड़ दूंगा। और नरसी, जो तू फैसला करेगा ना, वो मन्ने मंजूर सै भाई। मैं गरीब आदमी हूँ, मैं किसके फैसले दूँ था? ना भाई। ये सरपंच खड़्या हुआ जो फैसला करेगा, हमने मंजूर सै वो। भाई, फैसला तो यो है, इसकी छोरी किमे नहीं कह देगा, बस। नहीं तो बेटा, भीतर करवा दूंगा, मिनट एक लगेगी। सरपंच साहब। हाँ। न्यू कोई फायदा कोनी। अब इसकी छोरी ने किमे नहीं करेगा। आज इसकी तै कही है, तड़के और किसी की निकलेगा। हाँ। मैं तो न्यू कहूँ हूँ, भाई नरसी, थारे तै मैं माफी मांगू हूँ, और सरपंच साहब आप तै भी। इस छोरे ने देश गाम निकाला दे। बाबू। बाबू नहीं, मर गया मैं तेरी ओड़ का। तू मेरा बेटा नहीं और मैं तेरा बाप नहीं। मैं सारा तो माफी मांग लूंगा। माफी मांगने की सजा कोनी है। अर जो माफी मांग ली, माफ कर दिया। अरे बालक तो वो है, अगर माँ बाप की इज्जत ना, आज अच्छा चांद सितारे हम लिखवा दें। हाँ, इसने तो हैं? इसने तो मेरा छोरा कंपनी में लाग रहा सै, सारा न्यू कह सै गाम, नरसिंह का छोरा शरीफ सै, छोरी शरीफ सै। अरे मैं तेरी डाल कोन कंदे, सिल्लू का छोरा खराब सै। सरपंच साहब, आज के बाद में 1 साल ताईं इस गांव में दिखाई नहीं देगा, तेरी या सजा। उस छोरी तै माफी मांग बेबे कह के। और उस तै बेबे कह के माफी मांग। हाँ, पाँव पकड़ उसके। पाँव पकड़ उसके। ना खोपड़ी आले गाम कोन जा रे। माफ कर दियो। अरे बे, एक का बात सुन ले, उठ तो चला जा, घर ना नहीं, जे कित्ते भी, 1 साल तक इस गाम में दर्शन नहीं देगा। चले जा। भाई नरसिंह हाथ जोड़ के देखे, मैं भी माफी मांगू सूं, मन्ने भी छोड़ दे कहीं। मैं वहाँ घेर दूंगा।